नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज री अपनी बात है राजा मोरध्वज, जका बहुत बड़ा महान दानी हुआ और आपरे पुत्र रो वो एक संत महात्मा रे वास्ते दान कर दियो। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, आ द्वापर युग री बात है, जिण टाइम रे मो महाभारत रो युद्ध समाप्त हो जावे और उण महाभारत रे मो कई योद्धा है जो मारिया जावे, एन पांडव तो उण महाभारत में उबर जावे, क्योंकि अर्जुन रा तो सारथी ही भगवान श्री कृष्ण हा। एक दिन भगवान श्री कृष्ण बैठा बैठा एक कोई माला रो निर्माण करया, वैजयंती माला बणावता। यूं तो भगवान रे गले रे मो कई कई प्रकार री माला ही, लेकिन जो वैजयंती माला है, वा सबऊं बेहतर और मूल्यवान माला होया करे। तो भगवान कृष्ण वैजयंती माला बणावता, एन उणी टेम रे मो अर्जुन जी उठे आय गया और अर्जुन जी कह्यो, भगवान आप कांई बणावो? कह्यो, अर्जुन, माला बणाऊं, माला भगतों रे वास्ते। ओ भगतों रे वास्ते माला बणाओ। जणो अर्जुन जी ने पूरो विश्वास हो गयो, क्योंकि इण संसार रे मो भगवान कृष्ण ने तो हेंगों प्यारो भगत है जको मैं हूं। मारे हूं मोटो कोई भगत नहीं है, सबऊं बड़ो भगत हूं मैं भगवान रो, क्योंकि इण महाभारत रे युद्ध रे मो, पूरे युद्ध में भगवान श्री कृष्ण मारे रथ रा सारथी बण्या और मैं रथ रे माथे महारथी बणन बैठो रियो। भगवान कृष्ण मारी सहायता करी और जब सारथी मजबूत वे तो हर युद्ध है जो जीता दे, नहीं तो दुश्मनों रे बीच में ले जान खड़ा कर दे और मरवा दे। पर अर्जुन जी ने पूरो बड़ो गर्व हो कि आ माला भगवान है जो मने दे। वा माला बणावतो बणावतो भगवान पूरी कर कह्यो, हाँ, हमें माला बण गई। एन आ माला है जको भगतों रे वास्ते बणाई है, एन भगतों ने देओ। अर्जुन जी थोड़ी देर जो आळ मोड़ तैयार होया, भगवान कृष्ण ने कह, लो हमें प्रभु, आ माला नी है तो हमें दे दो, मने दो री माला के। क्यों? तो आ माला थे कहो न भगतों रे वास्ते बणाई, मैं थारो भगत कोनी? अरे अर्जुन, इण दुनिया रे मो तो थारे जैड़ा भले ही घणा ही भगत है। अर्जुन जी कहे, अरे भगवान, कांई बात करो, भगत तो भले घणा ही है, पण शायद मारे जैड़ा भगत भले है कोनी। अरे अर्जुन, क्यों? आपरे जैड़ा भगत क्यों नी है? अरे कई बड़ा बड़ा भगत है, आप ही बड़ा भगत है। अर्जुन जी कह्यो, भगवान कृष्ण ईं जी बात करता पहला, मतलब बेमतलब री बात करे। कह्यो, भगवान हाव यूं कांई करो कि बात हासी करो, थे ही मोटा मोटा मारे भगत है। एन अर्जुन जी ने बा बात रियल लागी, जणो कह्यो, मैं हूं मोटा थारे भले भगत कुण है? कह्यो, अर्जुन, थाने इतो बड़ो अभिमान, इतो गर्व वे गयो कि इण संसार रे में मैं हूं मोटो कोई भगत है ही नहीं। आ कोई थोड़ी बात है। अरे इण संसार रे में थों मोटा तो कई भगत है। एन जका भगत एक पलक ही मने पोंतरे कोनी, वे सदैव मने याद राखे। और आपने तो कितो बड़ो गर्व होयो कि भगवान तो हम बस मारे तो आधीन है। अरे आधीन तो मैं भगतों रे हूँ, लेकिन जो भगत गर्व करे नी, अभिमान करे, अहंकार में आ जावे, और अहंकार रे हाथे मैं कोनी। जिने विश्वास वे, पूरी आस्था वे, उणने भेळो मैं हूँ। अर्जुन जी कह्यो, भगवान तो पछे प्रिय भगत भले कुण है? अर्जुन जी ठहरो, एक दिन आपे हालो, थाने बतावो प्रिय भगत कुण है। इण दुनिया रे मों भला भली एक कई भगत बैठा है जो आपरो काळजो काढ़न मने दे दे। कह्यो रे भगवान, काळजो काढ़न कोई देईजे के काळजो काढ़न दे, मैं आपने बताऊं। काळजो काढ़न भगत है जको भगवान ने दे के नी दे, तो म्हारे ही है जको एड़ा भगतों रा दर्शन करना, तो करा दे दर्शन आज हूँ, हातवें दिनों पे रवाना हो जाऊं। अब वे अठीने हात दिन पूरा होया न भगवान अर्जुन जी ने कह्यो, लो हमें आपे जगह हालो, एन भगतों री परीक्षा करना हो, थो हूँ बड़ा म्हारे भगत है कि नी है, एन वाकई में काळजो काढ़न दे जेड़ा भगत है कि नी है। पर है जो ही जावो नी, जण तो आपणे ओळख लई, पछे मैं भगवान, थूं भगत म्हारो, एन पछे तो बे काळजो काढ़न दे दे, पण बे मने कोनी, संतों ने दे दे। तो अब भेष चेंज करो। तो भगवान कृष्ण साधु रो भेष बणायो, अर्जुन जी साधु रो भेष बणायो, एन दोनों है जको रवाना होया न बेता बेता भगवान कृष्ण अर्जुन जी ने कह्यो, भगत री परीक्षा ईं तो कीकर करो, कहीं न कहीं और भी माया रचो। तो भगवान कृष्ण माया रूपी एक सिंह बणायो और उण सिंह ने हाथे ले लियो। आप अर्जुन जी और आप दोनों भगवा वस्त्र धारण कर लिया, साधु रो भेष बणा दियो, एन वे जको रवाना हो गया। अठीने राजा मोरध्वज बहुत बड़ा दानी और बहुत बड़ा ज्ञानी, जका भगवान रा परम भगत हा। वे राजा विसल रा जमाई हा और पदम कंवर रा पति हा, जको ने राजा विसल पद्मा ने खोड़े मोर रे लारे परणान बीर कर दी, काळा कपड़ा पेरा, काळा बैल जोता, एन सपन बावनी झाड़ी रे मोय जको लड़की ने छोड़ दी। पर उण पद्मा ने भगवान रे ऊपर पूरो विश्वास हो, आपरे कर्म माथे पूरो विश्वास हो। जिण समय रे मो राजा विसल आपरे सात ही लड़कियों ने पूछ्यो के थे भाई आप कर्मी हो या बाप कर्मी? उणी टेम रे मो छह लड़कियों तो कह्यो मैं बाप कर्मी हूँ, जो सातवीं लड़की ही उण लड़की कह्यो मैं आप कर्मी हूँ, बाप रा कर्म म्हारे कठे काम नी आवे, जो मैं कर्म करूँ वही कर्म म्हारे काम आवे। एन उणी टेम रे मो राजा बिसल कोप कियो, क्रोध उठायो और खोड़ो मोरियो ला एन उणरे लारे जको पद्मा ने परणान बीर कर दी। वा पद्मा बहुत बड़ी दुखियारी ही, एन आपरे पति जोण उण मोर ने गोदी में लेने बैठी ही। पर भगवान रे प्रताप हूँ वही मोर उण बरसात रे मो, आंधी रे मो, एन एक वृक्ष रे माथे बैठो, वो वृक्ष रो टाळो टूटो, एन मोर है जो खत्म हो गयो। पर भगवान रो भरोसो उण पदम कंवर नी छोड़्यो। पूरो भरोसो राख्यो, भगवान शिव और पार्वती आया और उण मोर रो मर्द बणा दियो। लेकिन भगवान कह्यो, अरे मोरध्वज, कदे दान पुण्य करता लारे मत रहजो। मोरध्वज भगवान हूँ वादा करिया कि मैं दान पुण्य भरपूर करूँला प्रभु, आप है जको इतो अमूल्य मने मनुष्य जन्म दियो है, तो मैं मनुष्य जन्म रो दुरुपयोग कदे ही नी करूँ। तो राजा मोरध्वज बहुत बड़ा दानी हा, घरे आवड़े साधु संत जको ने आप है जको हाथ रो उत्तर देन बीर करता। अब भगवान कृष्ण और अर्जुन जी उण राजा मोरध्वज री नगरी रे मो प्रवेश हुआ। एन दो साधु ने हाथे सिंह देख्यो, नगरी रा लोग है जो डरण लाग गया और डरतो डरतो कह्यो, अरे साधु कुण है जो सिंह ने हाथे लेन आया? एन ओ सिंह इण नगरी रे मो आयो जणो मिनखों ने छोड़े नी, पशुओं ने छोड़े नी, ओ तो दावे जणी खा जाई। साधु है जको सिंह ने हाथ में पकड़ियोड़ो लेन आवे, कोन झालोड़ो लेन आवे, आ कई बात है। और जद कणी कह दियो, सिंह साधु का एक मता पर मारियो नहीं खाय, भाव घटा मुर्दा भया तां घर संत नहीं जाय। कह्यो भाई संत न सिंह तो एक जैड़ा ही वे, यानी क्योंकि सिंह है जको बीजे रे शिकार कियोड़ी ग्रहण करे कोनी, तो संत है वो भी आपरे कर्म कर एन पछे है जको भोजन पाया करे। और संतों ने कोई सिड़ा दे तो वांरो भी ओंगो आकरो घणो वे, सिंह जेड़ो ओंगो वे। पर सिंह रे कोन पकड़ो, संत उण नगरी रे मों प्रवेश हुआ, गांव रा मिनख डर डर दौड़न ढूका। अर्जुन जी भगवान श्री कृष्ण ने होमे जोवे, क्योंकि दोनों रे भगवान वेश धारण कियोड़ा हा। कह्यो रे भगवान, ए गांव रा मिनख है, डर डर दौड़े कीकर है? दौड़े तो सिंह ने देखन दौड़े, आपां ने देखन को दौड़े, आपां ने तो भगवा धारण कियोड़ा है। अब गांव रा मिनख तो हैंग गया परा, राजा मोरध्वज तक हमासार पूग गया। पर कह्यो कि भाई सिंह है कण कने, केड़ो है, मार दो, मारो कहूँ, संत महात्मा रे कोन पकड़्योड़ो है। ओहो, संत महात्मा वे तो भगवान रो रूप वे, वे अगर सिंह ने नहीं लावे तो मैं कईं नहीं कर सकूं, लावण दो। पण वे आवे दरबार में ही है, रावळे में आवे, आवण दो, कोई बात नहीं। अब भगवान कृष्ण और अर्जुन जी साधु रे भेष रे मायने राजा मोरध्वज रे दरबार तक पूग गया। और राजा मोरध्वज महात्माओं रे होमे जा, साधु संतों रे होमे जा, अभिवादन कर्यो और स्वागत कियो, वाने प्रणाम किया, कह्यो रे महात्मा भला पधार्या, भला पधार्या, आपरो घणो घणो स्वागत है। अन भला ही आया थे अठे मारे जको दरबार रे मायने। वाह भाई, उठे बहुत ही अच्छो स्वागत होयो। अन कह्यो महात्मा, अबे जको मैं आपरे वास्ते रसोई बणाऊं, जो थे रसोई अर्पण करो। कह्यो, हे राजन, रसोई तो आप बणाओ, मैं जको रसोई तो अर्पण करूं, पर म्हारे हाथे वो सिंह है नी, इण सिंह ने भी भोजन करावणो पड़ी। पहला तो सिंह भोजन करी, अन उणे बाद रे मों मैं भोजन अर्पण करूं, पर इण सिंह हूँ पहला मैं भोजन अर्पण नहीं करूं, क्योंकि ओ ही म्हारे हाथे है। तो राजा मोरध्वज कह्यो, आपरे सिंह कहूँ खावे? जो भी खावे जको मैं मंगा दूँ, कोई बकरो खावतो वे तो बकरो है जको मंगवा दूँ, अन जो भी मांस खावतो वे मैं मंगा दूँ, बीजो तो मैं कईं करूँ। आप संतों रो कहणो तो मने करणो पड़ी, बाकी मैं जीव हत्या तो नहीं करूँ। कह्यो, म्हारे ओ सिंह है जको बकरा के घेटा के एड़ा को खावे नी, तो ओ सिंह नरभक्षी है, ओ मिनख खावे। हे महाराज, तो मैं मिनख कठूं लाऊं? मिनख तो वो थोने थोरी व्यवस्था करणी है, पण वो खावे मिनख है। राजा देखियो भाई, मिनख खावे तो मैं कंडी गांव रे मों पूछूं, अगर 2 रुपया दियो ही कोई है जको मिनख देतो वे, तो उण करूं मैं मिनख लाऊं। आ मन रे मों विचार आया ही आन जेड़े भगवान कृष्ण साधु रे भेष में कह दियो, राजा, मिनख लाओ कठूं? के मैं कठी पतो करूं। पतो नी, पतो कीकर करो? दूजे रे मिनख माथे थोरो कोई अधिकार है, जको थे लान अन सिंह रे आगे नोख सको? तो महाराज मैं कठूं लाऊं? थोरे आपरे राजकुमार है रतन कंवर, उणने लाओ, अन उणने लान पसे जको सिंह रे आगे डार दो। अब राजा मोरध्वज मन रे मों विचार देखियो रे, पुत्र रे माथे बाप हूँ माँ रो हक बहुत ज्यादा वे। इण वास्ते रतन कंवर री माता पदम कंवर ने पूछणो बहुत जरूरी है। माँ हो दे तो काम बणे, नी तो साधु भूखा जाता रही। कह्यो महाराज आया हो, बैठो, अन मैं जको पूछताछ कर, अन थोरे भोजन री मैं व्यवस्था जल्द हूँ जल्द करने री कोशिश करूँ। आप हेठा बिराजो, बैठो। वाह भाई, मैं तो बैठा ही जाऊँ, कईं कोनी। महलों में जा, अन आज पहली बार राजा मोरध्वज आपरी राणी ने प्रणाम किया। राणी खड़ी होन कह्यो, महाराज, थे प्रणाम क्यों करो? प्रणाम करो तो मैं करूं, आज कईं काम पड़ गयो? कह्यो, आज म्हारो वसन है जको झूठो हो जाई। हे महाराज, आपरो वसन झूठो कीकर होई? कीकर कहूँ, आज म्हारे द्वार रे माथे दो संत आया है, जको रे हाथे सिंह है, और मैं जको सिंह ने भोजन करावणो चाहूँ, पर सिंह भोजन यूं करे कोनी, तो उणने मिनख सहीजे। तो राणी कहे, मिनख कठूं लियाओ? मिनख कठूं तो लाऊं, कई माँ है जको आपरे पुत्र ने दे सके, थे आपरे पुत्र ने दे सको? राणी रे पगों रे नीचूं जमी खिसक गई। ए राणी, अगर आज आपे है जको अपणे पुत्र ने संतों रे वास्ते समर्पित नी करियो, तो म्हारो वसन, म्हारो सत घट जावेला और मैं है जको कठे रो ही नी रूं। राणी रे आंख्यों रे मों धार छूट गई। अब करूं तो ही करूं कईं? कई जवाब दो? और आपरे पतिदेव राजा मोरध्वज ने कह्यो, महाराज, आपने पतो है, अब थे जाणो, अन उण रतन कंवर ने तो पूछ लो, वो ही समझे है। अन उणने ठा पड़्यो अन वो अठूं भाग गयो, दौड़ गयो तो कई करो? कह्यो, म्हारे पुत्र ने मैं कीकर पूछूं, पण आज है वसन रो सवाल। राजा मोरध्वज आपरे उण पुत्र रतन कंवर ने बुलान कह्यो, बेटा, आज मैं थारे जको आत्मा रो दान कर दियो। कह्यो, पिताजी, कीकर दान कर दियो? कह्यो, जो आपरो शरीर है, इण शरीर रो दान कर दियो संतों रे ताई। अन संतों रे कने सिंह है, सिंह ने भोजन करावणो, अन भोजन रूप में जको आपरो शरीर है नी, ओ जको मैं समर्पित कर दियो। अब मैं समर्पित नी करूं तो म्हारो वसन जातो रहे। अब बेटा बता, थूं कह ज्यों करूं, कई करूं? अन रतन कंवर बहुत बड़ो राजी होयो, खुश होयो। कह्यो, पिताजी, म्हारो शरीर अगर अर्पण करने हूं थोरो वसन रहतो वे तो मैं तैयार हूं, और सिंह रो भोजन बनने वास्ते मैं हमें हाथों हाथ हाल जाऊं। के हाथों हाथ मत हालो, मैं कहूं जणो हालणो। अन मैं जको संतों ने पासो आश्वासन तो दूं कि भाई म्हारो बेटो तैयार है। ठीक है, आप जान कह दो, मैं तैयार हूं सिंह रो भोजन बनने वास्ते। अठीने राजा मोरध्वज उण संतों रे कने जान कह्यो, महात्मा, म्हारो लड़को आपरे सिंह रे वास्ते भोजन बनने तैयार है। लड़को खुद तैयार है? के हां तैयार है। हमें अर्जुन जी बोला बोला बैठा बैठा सुणे, क्योंकि वे तो साधु रूप में हा। अन अर्जुन जी ने बतावणो हो कि भाई इण धरती रे माथे केड़ा केड़ा संत महात्मा जको आपरो काळजो काढ दे दे। अरे माँ बाप रे वास्ते बेटो काळजो कोनी वे कई? माँ बाप रे वास्ते बेटो काळजो ही वे। अन वो बेटो माँ बाप रो वसन राखण सारू आपरी देह जकी सिंह रे वास्ते, सिंह रो भोजन बणावण वास्ते समर्पित कर दी। अब जान महात्मा ने बात करी, महात्मा कह्यो, देखो भाई, इयो तो मैं भोजन है जो ही धके आन बे, जके हूं म्हारो सिंह नी खावे, इयो सिंह खावतो वे तो पछे मोने ही खा जावे। तो कहूं, आपरो राजकुमार है, जके ने आधो सीर अण सिंह रे आगे डालणो पड़ी। आधो हिस्सो तो महलों रे मों राख दो, अन आधो हिस्सो थे जको म्हारे सिंह रे आगे डाल दो। कह्यो रे महात्मा, ओ आधो हिस्सो करी कुण? तो कर दो, बाकी कई मैं जको आपने हूंप दूं? के मैं नहीं, राणी और राजा करी। करो तो लाओ, आरी लाओ। एक साइड रे मों तो राणी पद्म कंवर पकड़ी और एक साइड रे मों राजा मोरध्वज पकड़ी। अन बीच रे मों श्रीकाप आध करी, आध कर आधो हिस्सो तो महलों रे मों राखी, अन आधो हिस्सो म्हारे इण केसर ने डारी। जद है जको म्हारो केसर भोजन करे। आ बात अगर थोने नी मनणी आवे अन आपने मंजूर नी वे, तो मने कह दो जको मैं म्हारे अठूं जाता रहूं। नहीं, नहीं महात्मा, जाओ मती, मैं कोशिश करूं। कोशिश नी, भले एक बात हुण लीजो, अगर थे माँ बाप दोनों आरी सलावो, रतन कंवर ने आधो आधो चीरो, उण समय रे मों थोरे माँ बाप रे आंख्यों रे मों आंहू नी आणा चाहिए। बोलो, है मंजूर? अब आ बात पूरी पद्म कंवर ने बताई। पद्म कंवर तो आपे हूं बारे वे गया। कह्यो रे संत बारे इंतजार करे नो, फटाक काम करनो पड़ी। पर जको रतन कंवर ने ठा पड़्यो, माँ रे आंखों में आंसू क्यों, माँ आंखों में आंसू क्यों है? कह्यो बेटा, मैं जके रूंखड़े ने मोटो कियो, उणी रूंखड़े ने मैं म्हारे हाथों कीकर काटूं? कह्यो माँ, कहूं समस्या है बताओ कोनी। पिताजी कह्यो बेटा, मैं जको माँ बाप थने आरी हूं बीच में काटो तो कई है? अरे तो भले ही है जो ही, मैं तो तई समर्पित कर दी म्हारी देह। ए माँ, आत्मा अमर है। ए थूं इतो होच मत कर, थे म्हारे पिताजी रो वसन रहणो चाहिए, मने जको बीच में आधो काट महलों रे मों राख दो, आधो सिंह आगे डाल दो। अब राणी राजा वा आरी लीनी, दोनों है जको रतन कंवर ने काटणो हुरू कियो। अन काटतो, काटतो, काटतो दो हिस्सा कर दिया। अन दो हिस्सा करिया जणो एक हिस्सो तो पहला महलों रे मों राख लियो, अन बीजोड़ो हिस्सो वो है जको केसर रे आगे डाल दियो। अरने तो केसर उण सिंह रो भोजन बणायन ग्रहण करण ढूको, आधो तो खा गयो, आधे हिस्से मूं आधो। अन राणी रे आंख्यों रे मों धारों आ गई। अन भगवान कृष्ण साधु रे बेस में कह्यो, मैं थारे घर रो भोजन को करूं, क्योंकि राणे रे आंख्यों रे मों पाणी आ गयो। मैं भोजन नहीं करूं और मारो सिंह ही भोजन नहीं करे, म्हे तो अठूं जाता रहो। अरे महाराज, पहला तो विचार तो करो, पाणी कोई दया नहीं आई है मने। म्हे लड़के रे शौक में आंखों में पाणी को नाखों। तो आपरी राणी नाखे न, अरे राणी रे आंखों में पाणी बीजी ज्यों आवे, तो ये आवे कीकर? कीकर कहूँ, थोरे सिंह है जको है भूखो, ए लड़के रा भाग कर दिया मैं दो, तो आधे हिस्से हूँ कोई सिंह धापे थोड़ा ही है। इण वास्ते बीजोड़ो हिस्सो पड़्यो महलों में, बो ई अण सिंह रे आगे डार दो, जणो है जको मारे पत्नी रे आंख्यों रे मों पाणी आयो। वाह, वाह, वाह। हे महात्मा मोरध्वज राजा, कितनी बढ़िया बात करी। एन भगवान कृष्ण साधु रे बेस में अर्जुन जी रे होमे जोयो, अर्जुन जी री नजरों ही नीसी झुक गई। देखो तो खरी, पाणी इण कारण आंखों में आयो। एन भगवान कह्यो, मारे केसर है तो घणा ही है तो कोई बात नहीं। अब वो एक हिस्सो तो केसर है जको वो सिंह खा गयो। सिंह पूरो खा गयो और हमें बणाओ रसोई, हमें मैं ही भोजन कराऊं। राणी रसोई रे मों गई, आंखें रे मों आंहू नी ठबे। एन राणी फटाफट है जको रसोई बणाई। एन अब घर रे मों परिवार में किता चार जणा हा। दो साधु है रसोई लाई, साधु महात्मा के म्हे इयों रसोई को करों नी। थे घर रा किता सदस्य हो, दो जणा भळे को नी? के हाँ, हाँ, तो थोरे ही भेळी लाओ अठे। पसे म्हे करों, इयों रसोई कीकर करों? हमें राणी ने कोई रसोई भावे, माँ रो जीव हो, माँ री ममता ही, पर करे कऊँ, संतों ने भोजन करावणो है तो संतों रो कहणो मानणो पड़े। चार बर्तनों रे मों बा खीचड़ी ठार दी। कहे लो हमें संतों थे जीमो के इयों को जीमीजे न। चारों में कीकर, एक बर्तन में भळे लाओ। अरे महाराज, एक बर्तन में हमें भळे किणने लावणी? दो थे न दो म्हे, चार ही तो हों। अरे भाई, एक बर्तन में भळे लाओ। अरे तो लाणी किणने? रतन कंवर रे। अरे महाराज, थे म्हारे हाथे इतो बड़ो खेल क्यों खेलो? थोरे होमे काटन तो आधो तो सिंह आगे डारियो, आधो महलों रे मों पड़्यो। एन रतन कंवर कोई जीवतो थोड़ी है, जको थे हमें बात करो कि भाई रतन कंवर ने जको रसोई जिमाओ, जिमाओ किणने थे? हमें भोग किणने लगाओ? भोग भोजन करे जीवता, मरियोड़ा कांई भोजन करे? कह्यो नहीं, तो म्हे रसोई करों ही कोनी। बे घड़ी घड़ी महात्मा उठण ढूका जणो एक है जको बर्तन रे मों भळे रसोई लाई। पांच बर्तन रे मों रसोई ठारी। सिंह ने तो पहला ही जिमा दियो, क्योंकि वो तो एक माया रूपी सिंह हो। अब जिण समय रे मों जीमणी बेळा आई, कह्यो, महात्मा, हमें भोजन करो, रसोई करो। कि नहीं, थारे उण राजकुमार ने हेलो करो, रतन कंवर ने, पसे रसोई करो। ए महाराज, क्यों म्हारे हाथे खिलवाड़ करो? रतन कंवर ने तो थे कने ऊभा न म्हे जको आरे हूँ चीर नेरो कर दियो, खत्म कर दियो। अब है जको रतन कंवर अठे कठे, एन किए रतन कंवर ने थे जिमाओ? कह्यो राजा हेलो करो। एन उण पदम कंवर ने कह्यो, थारे पुत्र ने हेलो कर, पसे म्हे भोजन करों, इयों रसोई को करों नी, इयों रसोई करन म्हे कीकर जाता रहों, हिदुर जाओं म्हे, म्हे जेज कर लेवों, पण रसोई ठरे तो ठरे, पण हेलो करनो पड़े। दावे जई कर, ये आडी ढकणी दे, आंख्यों काबू मीस, एन जोरों नी होळे होळे दबते आवाज रे मों हेलो होयो, रतन कंवर बेटा आजा। मरते दम तक वो हेलो कियो। उण समय रे मों महलों रे मों रमतो रमतो रतन कंवर दौड़तो दौड़तो नीसो आयो। उणी टेम रे मों राजा मोरध्वज एकदम फूला नी समाया। राणी पदम कंवर जको रे पैरों रे नीचूं जमी खिसकी, खुशी रा आंसू छलक आया। एन राजा मोरध्वज राणी पदम कंवर आपरे बेटे ने गळे लगायो। एन उण साधुओं रे होमे जोयो, रे महात्मा, आ कांई माया है, आ कांई बात है, क्यों है जको म्हारी आ परीक्षा करो? अरे एड़ी परीक्षा करो थे, म्हे करे खरा नहीं उतर पाया तो म्हारो वसन जातो रही। महात्मा, आप हकीकत में कुण हो? मने जको आपो ओळखाओ। एन बे पति पत्नी रोवण ढूका। उण समय में भगवान अर्जुन जी रे होमे हाथ करन कह्यो, हमें असली रूप में आवो रा, नहीं तो भगत मर जाई। भगवान कृष्ण और अर्जुन जी दोनों आपरे असली रूप रे में आया और माया रूपी सिंह हो जको उठूं वो गायब हो गयो। एन भगवान ने देखन राजा मोरध्वज है ज्यों और ज्यों भगवान रा चरण स्पर्श किया, प्रभु ईश्वर, आज जो थे म्हारी परीक्षा करी है नी, एड़ी परीक्षा थे अगर कदी करी किणुई, तो शायद इण धरती रे माथे कोई पार वे सके, इण परीक्षा रे मों सफल हो सके। क्योंकि आपरे बेटे ने कुण अर्पण करे, जके में खुद माँ और बाप आरी हूँ सीर कुण न्यारो करे। और भगवान राजा मोरध्वज ने धन्यवाद दिया, धिन धिन राजा मोरध्वज, थारे जेड़ो इण धरती रे माथे कोई राजा नी होयो, जो आपरे बेटे ने आधो सीर केसर रे आगे डार दियो आपरे हाथों। और धिन है इण माता ने जो आपरे पति रे वसन रे वास्ते पुत्र ने, पुत्र री देही म्हारे केसर रे वास्ते अर्पण कर दी। और धन्य है इण रतन कंवर ने जो माँ बाप रो वसन राखण सारू हंसतो हुओ है जको आप समर्पित वे गयो। धन्य है इण परिवार ने और धन्य है इण भगतों ने। इण भगतों री महिमा जुगो जुग तक अमर रहेला, लोग गुणगान करेला। आ बात करी भगवान कृष्ण ना पग झालिया। अर्जुन जी कह्यो, प्रभु हमें हुआ करो, मैं हमज गयो, मैं हूँ तो कई मोटा मोटा संत बैठा है, कई मोटा मोटा आपरा भगत बैठा है। मैं तो यूं ही भरम रे मों रेवड़ो, मने इण बात रो पतो ही कोनी कि मैं हूँ मोटा भले भगत है। वाकई में ही राजा मोरध्वज री ओड मैं नी कर सकूं, क्योंकि इतो म्हारो काळजो नी है। और वाकई में ही राजा मोरध्वज आपरो काळजो काढ़ दे दियो। एन भगवान कृष्ण री बात अर्जुन जी मानी, अर्जुन जी रो गर्व गळियो, घमंड कम होयो, अहंकार दौड़ गयो अर्जुन जी रो। और भगवान कह्यो, एड़े भगतों रे वास्ते मैं वैजयंती माला बणाई है। और वा माला भगवान कृष्ण राजा मोरध्वज रे गळे रे मों पहराची। अब राजा मोरध्वज दिन दूणो रात सौगुणो दान पुण्य करे और आपरी नगरी रे मों लोगों री देख रेख राखे, सेवा करे, कदेई है जको किणी लोगों ने दुख नी दियो, भगवान री भक्ति री पताका फैलावे, एन अच्छी तरह राजपाट चलावे और खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात दोई भाग अच्छा लागा वेला, वीडियो आपने पसंद आयो वेला। जो अगर बात अच्छी लागी वे, वीडियो आपने पसंद आयो वे, तो वीडियो ने लाइक जरूर कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और आप ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलोला एड़ी ज कोई बात रे हाथे, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।